जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक और प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो, तो आज आप मन एक ठन अद्भुत जानकारी लेकर हन संगवारी हो, जो कि है हमर छत्तीसगढ़ शब्द के प्रयोग पहली बार कोन करे रिहिस। संगवारी हो, पिछला वीडियो में आप मन देखे हो छत्तीसगढ़ के नाम काबर पड़िस, ओकर अनेक नाम। पर संगवारी हो, आप मन के दिमाग में आथे ये शब्द के पहली बार प्रयोग कोन करे रिहिस, तो ओकर जानकारी, ओकर उत्तर आप मन बर मैं लेकर आए हों संगवारी हो। त संगवारी हो, ये शब्द के प्रयोग सबसे पहली होय रिहिसे खैरागढ़ साम्राज्य के राज्य कवि द्वारा। वो अपन रचना में ये शब्द के प्रयोग करिस, ओकर नाम रिहिस दलपत राम साव जी। और ये संगवारी हो, शब्द के प्रयोग होय रिहिसे 1467 में। और दूसरी बार ये शब्द के प्रयोग होय रिहिस संगवारी हो, हमर बहुत छत्तीसगढ़ के प्रसिद्ध कवि छत्तीसगढ़ के गोपाल मिश्र जी, वो भी 1689 में अपन पुस्तक खूब तमाशा में। तो संगवारी हो, आप मन ला ये जानकारी कैसे लगिस, हमन ला कमेंट बॉक्स में बताओ। अगर आप मन ला अउ अइसने जानकारी चाहिए तो हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। और अगर आप मन हमन ला इंस्टाग्राम में देखत हो तो फॉलो करे बर झन भूलो। बहुत बहुत धन्यवाद।